केपी। हाँ माँ। भाई, यो तासा ठुआ दे, गेर आऊंगी कूड़ा। ए माँ, इसमें बोझ सै, ठा ले ना आपे, मन्नै वार हो है। अरे मेरी आसंग कोनी, यो भूंडा लाग गया, बीच में धरया है, गेर आऊंगी। उसनै बोल ले प्रीति नै, मेरे यार दोस्त बाट देखण लाग रहे सैं। कसूता है भाई, घर का काम का ध्यान ही ना देवे दोस्त। तो तू कर ले। के बात सै, क्यां धमकाओ छोरे नै? तासला ठुआण की कही थी, न्यू कह मेरे दोस्त बुलावे हैं, उनकै बोलते भाज ले है यो, किमे काम ही ना करे। के बात, तू काम कोनी कर सकदी? तेरा हाड पाट रहा है? तो हाथ लगाण में उसकै के हो था? थमनै बेरा ए है, मेरी आसंग कोनी रहती। इन छोटे छोटे कामां खातर छोरे नै ना टोक्या कर। तन्नै हमेशा बहाने चाहिए। अर या बात सै तो मैं भैंस बेच दूंगा। मन्नै भैंस बेचण की कद कही है? सारी उम्र काम करया है, इब्बे बहाने टोहूंगी के मैं? छोरा इंजीनियर की पढ़ाई करे है अर मन्नै वो कामयाब करणा है, इसलिए कोई काम खातर ना रोक दिए उसनै। अच्छी बात करो हो, दोस्तां गैल घूम भी जा है अर काम की इसनै कहो ए ना। कित्ते कोनी घूमदा वो, पढ़ाई के चक्कर में हांडै है। स्याणा, एक बात बताऊं, कामयाब भी वो होया करे जो मेहनत करया करे, इसकी तरियां नी जो न्यू बस हांडता हो काम तै। बस, छोरे के बारे में एक भी बात नहीं सुणूंगा, नहीं तो तेरी जबान काट ल्याऊंगा। ठीक सै, थारा लाडला बेटा है वो, मेरा तो किमे लागता ही कोनी, मन्नै तो बहुत भूंडा लाग्गै है ना। तन्नै भूंडा ही लाग्गै है, तू उसकी खुशी देख के राजी कोनी। और आगे छोरे विदेश में जा रहे हैं, उनके माँ बाप का कितना नाम रोशन हो रहा है। मैं भी न्यू चाहूँ, जब गली में लिकड़ूँ तो लोग न्यू कहें, यो है केपी का बाप हनुमान, इसका छोरा विदेश में रह है। समझण की कोशिश कर। माँ का दिल, ले मैं ठुआऊँ। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। Electric current, the rate of flow of electric charge through the cross section conductor, time is called electric current. भाई। हाँ? के करण लग रहा है? तन्नै बेरा है, किताबां माथा मारूं और के करूं था? मैं न्यू कहूँ थी, मेरा भिवानी पेपर है और पेपर दिवा ल्या। फिर मैं दुआ के ल्याऊंगा। क्यों, तेरे क्यों रहे है? तो और छोरी भी जांदी होंगी स्कूल की, उनके गेल चली जाइए। उनके गेल उनके घर के जावे है। मेरा माथा खराब ना करे, मन्नै इतना टाइम कोनी कि तेरे गेल गेल हांडूंगा, ठीक सै? भाई, इसमें गेल गेल हांडण की कौन सी बात होगी? तो अपना काम आप करया कर, मेरे पर ना थोपे। तो गेल ही चालण खातर कहूँ, न्यू ना कहती कि नकल दे दिए। तू बाटे इसमें बैठी है, अगर मैं गेल जाऊंगा तो इसकी नकल गेर दूंगा। देख ले माँ। गेल चला जा ना, नकल की कद कह तन्नै या? अकेली जाओगी छोरी, तन्नै बेरा कितनी भीड़ होवे है। तो एक बात बता माँ, और भी तो गाम की जांदी होंगी, अक या ए न्यारी सै? तू ले जाएगा तो तेरे पैर लांडे हो हैं के? कदे तो घर की जिम्मेदारी ठा लिया कर। 2 बजे पेपर होगा इसका, सांझ नै वार कोनी हो जाएगी, पैदल आओगी या? माँ, यही बात तो समझ ना आती भाई के। देख, केपी नै सिर्फ खुद की पड़ी रह हमेशा। इस चीज नै माँ तू भी जाणै है अर तू भी जाणै है। मन्नै कोई ठेका कोनी। अर घणी जबरदस्ती करोगे तो मैं जाऊँ बाबू धोरै। अक माँ गेल पड़ रही मेरे बिना बात। बावला हो रहा है के? कलेश करवाना जरूरी है घर में? ले है बाबू नै बता दूंगा, बाबू नै बता दूंगा। कलेश नहीं चाहिए ना तो और जा, उन गेल चली जाइए। कोई ना भाई, मैं तो एकली चली जाऊंगी। हाँ तो बस, तो मन्नै ना कहवै। ठीक सै। ना बोले, पढ़ण दे इसनै। तू किसे गेल भी बैठ के चली जाइए। कोई बात कोनी माँ, वसीम अपणे भाई गेल जा है, मैं उसके गेल चली जाऊंगी। टप ले फिर तावली। जाण लाग रही हूँ, टिक जा इब्बी। कोई ना घेरै नकल, आपे पास होणा पड़या करे। तो पढ़ राख्या है, मेरे याद है सारी चीज। ओहो। रहण दे, अकेला तू ही पढ़ाकू ना है, या भी तैयारी करके सोई थी रात में। बाबू। अच्छा बाबू। न्यू बिना के तम पंडा छोड़ो हो। 24 घंटे इससे में ना लागी रहा कर। आजकल औरों तै मतलब हो गया तन्नै, मैं तो दिखदी कोनी। क्यां तै, मन्नै के कर दिया? मेरे तै पूछै कि मन्नै के कर दिया। फोन भी ठाणा होवै है, इस फोन में वजन कोनी, अक जो तेरे पै उठै कोनी हो। अरे मेरा फोन खराब हो गया। मेरे नाम का तो फोन बड़ा खराब हो जाए है तेरा, अर जद और किसे तै बात करनी हो, फेर यो बिजी चालै है। किस तै कर ली? वो तो तू देख कि किस तै कर ली। बहम की कदे कोई दवाई ना होया करे रजनी, ठीक सै? जो इंसान प्यार करे ना, उसके दिमाग में बाद में बहम ही चढ़ जाया करे, जब रिश्ते में दूरी आणी होवे। तो या बात मैं तन्ने भी समझाण लाग रहा हूँ ना। मेरा फोन खराब हो रहा है, ना तो मैं मेरा गेल लेके आंदा, कित सै मेरे धोरे। ठीक सै, जे झूठ भी बोलण लाग गया तो ऐसा बोलदा जो मन्ने यकीन हो जांदा, क्योंकि तू अपनी बात तै ऊपर तो किसे नै आण कोनी दे। मैं अर मेरा भगवान दोनों जाणां हां रजनी, केपी नै कदे झूठ ना बोली तेरे तै। बाकी तेरा ना यकीन है तो मैं के कर सकूं? थम दोनों भी अजीब हो, जित भी बैठो यो ही टॉपिक ठा लो, तन्ने मेरा फोन कोनी ठाया, उसने कोनी ठाया। कॉलेज में आ रहे हां, क्लास का टाइम होण लग रहा है, के बेरा साची बोलदा हो, तन्ने तो लड़ाई के बहाने चाहिए बस। तन्ने तो यो ही सच्चा लगेगा, क्योंकि तेरा दोस्त जो रह्या, मैं तन्ने बाद में मिली थी ना, तो मेरे पे तो भरोसा है ही कोनी। जी। देख ले, इसका दिमाग किताबां ने खराब कर राख्या है, और उड़ै भी या कामयाब कोनी, उड़ै भी टॉप मन्नै करणा है, खामखा जोर लाई रहा है तू। वो तो टाइम बतावेगा, टॉप तू करेगा या मैं। मेरी गेल अड़ी ना लगावे, आज तक जिसने भी मेरी गेल अड़ी लगाई ना, वो हमेशा हारा ही है। या भी जबान हो ली केपी की तेरे गेल, देख लिए पागल। बाकी नू कहा करें, किसे अपणा गेल हार के भी एक अलग ही मजा आवे है। हाय रे, हरा लिए, जा। तो इस हार ने एक्सेप्ट करने की हिम्मत राखिए। फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं। के बात सैनी, दो घूंट चा मेरी खातर भी बना देंदी, एकली एकली पीण लाग रही। टाइम पाया कर घर ने, जब तो हांडी जा, कदे इन्नै अर कदे उन्नै। तो काम तै जाऊं हूँ, नू फालतू थोड़ी हांडू हूँ। बेरा है किसा काम पै जाओ है, सारी बात छोड़, मन्नै थोड़े रुपये चाहिए, पैसे दे दे। के करेगी? आज केपी का जन्मदिन है, तो गिफ्ट लेके आऊंगी उसकी खातर। तू पागल हो रही के? ये तो बालकां के काम होया करें। बालक ए है वो, बुड्ढा कोनी होया इबे। ठीक है, पैसे दे दे, घणे बहाने ना बनाया कर। अरे पागल, ये गाम में चीज अच्छी ना लागदी, शहर आळां की चोचले होया करें। आजकल गाम शहर तै कम कोनी रह रे। अर या ना भूलै, केपी तै सिवा अपणा है ही कौन? भगवान नै औलाद तो दी कोनी, कम तै कम उसका तो ख्याल राख ले। मन्नै बेरा था किते न किते फंसाओगी बातां में। ले जाइए रपिये, दे दूंगा। कद ले जाइए? दे दे, आज शाम नै ही तो सै। अरे तो पागल, पीसे मेरे पै भी कोनी, एटीएम लेके जाऊंगा, जद कढ़ा के ल्याऊंगा। तो तू एक ही काम कर ले, तू कढ़ा के ल्याओगा, फिर मन्नै देओगा, तू एटीएम में दे दे, मैं नोन की नोन जाऊंगी और शॉपिंग कर ल्याऊंगी। ठीक सै तो, उसमें पड़्या है अलमारी में, ले लिए एटीएम। वो भी गोज में कोन रखा है, पड़्या सै अलमारी में। गोज में क्यां तै राखणा मन्नै? तू कलम ते मैं तेरी शायरी, तू गीत ते मैं तेरी डायरी। मैं तो किमे ना करदी, तू बता तेरा याड़ी कित सै, वो फोन भी कोन ठांदा। प्यार तू करे के मैं करूँ, मन्नै पूछण लाग रही कित सै। आजकल मन्नै उसका बेरा ही नहीं होंदा कि वो कित रह है, कित नहीं। जद ये दूसरे तै पता पूछणा पड़ै उसका। वैसे आज बेरा के है? के है? तू ही बता दे। सच में भूल गई? दिमाग में पहले ही भसड़ हो रही है मेरे। बता दे के बात सै। बर्थडे आज उसका। और मन्नै पूछै है कित है। बर्थडे? हाँ, तन्नै नहीं बेरा? तो दिमाग में तै ही निकल गया। और देख, उसने मेरे तै बताई भी थी परसों। लड़ाई तै फुर्सत कोनी ना तन्नै। फोन कर ले। फोन ठांदा भी तो कोनी ना। ठावैगा कुकर, बताण तो लाग रहा था वो, फोन टूट गया उसका। हाँ, दिमाग, पता नहीं आजकल मेरा क्या हो रहा, छोटी छोटी बात भूलण लाग रही हूँ। इब एक काम कर, चाल उसनै सरप्राइज देवेंगे। चल, आजा। क्यां की बाट रहगी, काट ले ना केक। बाबू, कोई आण लाग रहा है, बस उसे का इंतजार है। भाई, इब कौन आओगा? घर के सारे आ रहे हैं। जब तो नू कह रहा था, तावली तैयारी कर लो, केक काटना, केक काटना, इब इतनी देर होगी, केक नहीं काट रहा। तो काट लेंगे माँ, वो भी फैमिली मेंबर है, रुक जाओ तनी। कोई रिश्तेदारी में का है? नुए मान ले बाबू। कोई खास ही दिखे है जो इतना बेसब्री तै इंतजार कर रहे हो। Happy birthday. ये कौन है? बाबू, देख, इनकै आगै तो मैं भला ए झूठ बोल दूं, लेकिन तेरै आगै कोनी बोली जा कदे भी। मैं इसतै प्यार करूं हूँ अर या मेरे तै करै है। कोई बात कोनी बेटा, आजकल तो नया जमाना है, तेरी पसंद म्हारी सबकी पसंद। कोई ना, आपां बात कर लेंगे एक बार। केक काट लें रजनी? हाँ। यो के है? छोटा सा गिफ्ट। फोन? देख ले बाबू, मन्नै इसा जिक्रा तक कोनी करा कि मेरा फोन खराब हो रहा है। बेटा, इतना खर्चा क्यां तै करे थी? आंटी, इनका फोन खराब हो रहा था, बात हो नहीं पावै थी, तो। कोई बात ना, एक बार केक काट लो, आ जाओ। चलो बाबू। चल बेटा। वो तो ठीक है, मैं ले देता फोन तो। ना बाबू, कोई बात ना, इसने दिया गिफ्ट, अपना के लग गया इसमें, इसका लग गया है। आजा। ठीक सै, आ जाओ। अच्छा। देख्या स्याणी, किस तरह धूमधाम तै मेरे बेटा का जन्मदिन मनाया है। मन्नै तो अच्छा कोनी लाग्या यो काम इस छोरा का। अर थम भी राजी हो रहे थे। के हो गया? ये छोरी नू घर में आ गई, के कहेंगे पड़ोसी? इसने नू देखना चाहिए कि घर में स्याणी छोरी बैठी है, अर थम भी इसे का साथ देण लाग रहे हो। के असर पड़ेगा छोरी पे? के असर पड़ेगा? नू देख, बहू कितनी सुथरी है, अर दोनों एक के कॉलेज में पढ़े हैं। अर रही बात छोरी की, इब पढ़ाई पूरी हो जा है, आखिरी पेपर रह रहा है, फिर कर दूंगा रिश्ता। बात छोरी के रिश्ता की कोनी, प्यार के चोचले की करूँ हूँ मैं तो। यो कॉलेज में पढ़ण जा है कि ये काम करण जा है? गलत चीज ने क्यों बढ़ावा देओ हो? रै अनपढ़ ठूंठ, तन्नै कोनी बेरा, कॉलेज में मैं जाऊँ इसतै मिलण, अर उड़ै देखूँ नै छोरा छोरी नू कट्ठे जोड़्यां में बैठे रहे हैं। यो नया जमाना है, अर अपनी पसंद तै बहू ल्याओ नै, वा ए बढ़िया है। मैं मेरे बेटा पर कोई भी जिम्मेदारी कोनी थोपूं। सही है, ना थोपे। मैं छोरी ने भी कह दूंगी, बेटा तू भी देख ले कोई छोरा, उससे गैल करांगे हम भी, वा भी अपनी पसंद तै करेगी। घणी ना बोले, नहीं मुंह पे एक आओगा। घणी बार होगी, छोरा छोरा है अर छोरी छोरी होवै है। मेरी तो माननी ए कोनी है कदे। ठीक सै। मान रखी है। जो करना है कर ल्यो। वो छोरा कभी गले ना पड़ जाइए, कदे किमे किमे कहण लाग जा। डिम्पल। हाँ ताऊ। ठीक सै? ठीक सूं, बताओ थम। बताना तो के था भाई, काम आया था तेरे धोरे। बोलो, के काम था? मैं नू कहूँ था, प्रीति का रिश्ता देखण किते। के बात, इब्बे रिश्ता करोगे? इब्बे तो +2 ए करी है, कॉलेज में जाण दो उसने, बालक सै वा इब्बे तो। भाई, माँ बाप पर छोरी बोझ हो है, और जितना तौला रिश्ता कर देना है, उतना ही बढ़िया है। ठीक सै भी ताऊ, देख ल्यूँगा घर बार, कोई ठीक ठाक मिल गया तो। ठीक ठाक कोनी देखना, कोई गरीब सा ए हो। क्यां तै भी ताऊ, थारे क्या कमी है? कमी न खूबी की है भाई, खर्चा केपी पर लागण लग रहा। तो इंजीनियरिंग की पढ़ाई भी तो थम ए कराण लाग रहे हो उसने, खर्चा तो लागेगा। तो छोरी का ब्याह में कड़े तै लाऊंगा मैं? इसका मतलब तो यो हो गया ताऊ, तन्ने केपी केपी दिखा है, छोरी किमे दिखदी ए कोनी। भाई, छोरी पराया धन हो है, और छोरा सारी उम्र बाप की सेवा करेगा। अरे ताऊ, बड्डे बुड्ढे कहंदे आए हैं, छोरा एकला है ना, जात ना पूछ्या करे। छोरी ने भी थारे घर में जन्म ले रख्या है। किमे बात कोनी भाई, तेरे ती कही है ना, वो काम कर ले। ठीक सै, मैं तो कर दूंगा, लेकिन ठीक कोनी करण लाग रहे थम यो। सब किमे ठीक सै, मैंने सारी चीज सोच रखी है, और जब बात बन जाए ना, मैं तो महीने भीतर ब्याह कर दूंगा। ठीक सै, कोई रिश्ता आण दो निगाह में, बताऊंगा फिर थमने। आण दो कोनी, करवाणा है यो। ठीक सै तो करवा दूंगा, बात भी तो करनी पड़ेगी मन्ने भी। ठीक सै। वाह भाई वाह, आजकल के माँ बाप। भाभी, थम ही समझाओ ने, इब्बे तो मेरे +2 का भी रिजल्ट ना आया है अर ये रिश्ते की बात करें। ठीक कह है, घणा खाओ सै के या छोरी। इब देखिए, उम्र भी ना होई है इसकी, क्यां खातर ब्याहण लाग रहे हो थम ही? मैं भी नुए चाहूँ थी या पढ़े, पर इसका बाबू ना मान रहा, पुरानी सोच का आदमी है। अच्छा, रुकिए केपी, पुरानी सोच का आदमी है, इस सांड ने भी तो पढ़ाण लाग रहे हो, हैं? यो कॉलेजां में जा लिया, यो सारे यो पढ़ाई करण लाग रहा, फेर यो बाहर भी भेजोगे इसने? इस छोरी ने के कर दिया भाई थारा? तो मेरी पढ़ाई क्यों दुख है किसे का है? के हो गया? तो इसकी क्यों छुटवाओ हो थामी? न्यू तो बता दो, म्हारे तो ये चीज चाले कोनी। छोरी छापरी इतनी ए पढ़्या करें। भाई, तू भी फेर इतना ही पढ़ लेता। एक बात बता केपी, तू भी जाओ है ना पढ़ण खातर बाहर, उड़े छोरी कोनी आंदी? वो किसे की भाण बेटी कोनी, अक या ए घणी सै? प्लस टू में तो या देखिए धक्का मार के पास होगी, आगे जाके के कर लेगी? गोबर ए तो था अपना सै। सही बात है। अपनी भाण के बारे में सोच ले, अपने पैरां पे खड़ी हो जाएगी ना या, तो बढ़िया घर और मिल जाएगा, वर भी मिल जाएगा इसने। सही है या, अपना पायां पे खड़ी है। क्यों अनपढ़ा जिसे काम करे है? अनपढ़ा जिसे काम तो थम कर रहे हो। अरे, अनपढ़ आले तो तू कर रहा है, पढ़्या लिख्या हो के तू अनपढ़ बनण लाग रहा। तू एक बात बता मने, इब पहले इसने ब्याह दोगे, आगे के बेरा कौन किसा मिले, बालक चिलका में धस जाएगी, उड़े जाके बता के अर पाछे घरां बैठ गई, जब भी तो भुगतोगे भाई। तो भाभी, या बात मेरे ते ना बतावे, डिम्पल भाई तै अर मेरे बाबू तै करिए। अर तू समझा देगा तो तेरे के हो जाएगा? तू इस घर में कोनी रहंदा। अर ऊं भी बड्डे स्याणे कह के गए हैं कि छोरी ना पढ़ाओगे ना तो दो घर संवरया करे, एक सासरा का अर एक पीहर का। कोई बात ना, सवार लेगी, इसके जांदी के पां ही। रहण दे ना। बेटी, ना सुणे, अपने बाबू की सुणे है, अर इसका बाबू इसकी सुणे है। देखी जागी छोरी की किस्मत में के है। के है चाची, तू कोनी पैर ले रही? न्यू बता ना, तन्ने भला बखत तै ब्याह करवा लिया, छोटी सी उम्र में ब्याह करवा लिया, तो तन्ने के झंडे गाड़ दिए? बेरा है, मैं कौन सा सुखी पा रही हूँ। हाँ, सुखी पा रही सै। बेटी, कोई ना, तेरे बाबू जो कहे कर ले, मैं किमे कोनी कर सकती। ठीक सै माँ, तू किमे ना करिए। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। बाबू, थन्ने आज मेरे गेल इसा काम कर दिया कि मैं कदे तेरी बेटी थी ए कोन्या। अर मेरा भी एक वादा है बाबू तेरे तै, चाहे मैं दुखी रहूँ, चाहे सुखी रहूँ, पर इस घर में कदम ना रखूँ दोबारा। प्रीति, तू तो खामखा ही नाराज हो रही है। किसकी बेटी घर ना रही है? ताऊ जी, हर चीज का टाइम होवे है। न्यू कोनी बेटी जाम दी अर फेर ब्याह दियो। सारे अरमानां पर पाणी फेर दिया था हमने इसके। ए बहू, जमाना खराब है अर टेम सर अपने घर ने चली जाएगी ना तो ठीक रहेगी। तो छोरा ने भी तो बिठा के राख सको, छोरी के घणा खावे थी के या? तो भाभी, ये बात ही थम अगले ने सुनाना चाहोगे? भाभी, किस तै समझाण लाग रही है? इब तो जो होणा था, वो हो गया। धूमधाम तै ब्याह करया है ना हमने, इस तै फालतू और के करांगे? सही बात है। केपी, कोई बात ना भाई, जो होना था हो लिया। अर लाडो, खुश रहिए, अपना घर बसाइए। अर केपी, नू नहीं बोल्या करे, आखिर में तेरी भाण सै या। ना, ना, इनके गैल तो वो काम हो रहा है। लोग कह्या करें ना, अक बेटी बोझ होवे है। आज इन्हें वो साबित कर दिया, वाकई में बोझ होवे है बेटी। जन्म नहीं लेना चाहिए किसी घर में। फेर देखांगे कि बहू कड़े तै लेके आओगे। तो बहू, हमने कौन सा नया काम करया है? सब ब्याह अपनी बेटी ने ब्याह दी। बाबू, छोड़ ना, इस बोझ की गाड़ी में बाट देखेंगे, छोड़ आओ। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था, खूबसूरत जहाँ से अपना आशियाना था। माँ। हाँ बेटी। ठीक है इब तबीयत? ना, ये दर्द हो रहा है मेरे तो, और दवाई ली थी, फर्क नहीं हो रहा। तो फिर किसी अच्छे से डॉक्टर ने दिखा लो। थारा बेटा कित जा रहा है, ना तो मेरे ते बता के जांदा वो। काम में जा रहा होगा। कितनी देर हो गई, खाना बना के धर रखा है, रात तक किम्मे भी कोनी खाया, नू ठीक हो जाओगे के तम? किम्मे ना भाता मन्ने तो, मैं तो नू कहूँ भगवान ठा ले मन्ने। माँ, कैसी बात करे है? मेरा आगे पीछे कोई कोनी, ना माँ अर ना बाप, और आके तो मन्ने प्यार मिल्या थारा, अर थम भी मन्ने छोड़ के जाने की बात करो हो। बेटी, मैं भी दुखी पाई कहूँ हूँ, ना तो मेरा भी मन चाहवै है अपने पोता पोती नै देखूं मैं, उन्नै खिलाऊं, उनका ब्याह तक देखूं, पर के करूं, या बीमारी इसी लागी, सांस ए ना लेण दे रही। माँ, भगवान पर भरोसा राख, सब किमे ठीक हो जाएगा। अर अगर जो तम ही हिम्मत हारोगे, फेर तो भगवान भी साथ छोड़ देगा। नू कह्या करै, जिस इंसान नै खुद पर भरोसा हो ना, भगवान भी उसे का साथ दे है। बात तो तू सारी अच्छी कह है, पर बेटी, तेरे बाबू का एक ही सपना है, केपी बढ़िया नौकरी लाग जा, कामयाब हो जा अर गाम में इनका नाम रोशन कर दे यो छोरा। मैं भी नुए चाहूँ हूँ और इन सब खातर पीसा होणा जरूरी है। मेरा के है, मन्नै तो ऊँ भी जाणा है राम के घर नै। कोई बात ना, पर नू तसल्ली हो जाएगी कि मेरा बेटा कामयाब हो गया। माँ, चैन तै मर जाएगी। उस कामयाबी का भी क्या करणा, जो उसकी माँ अपनी आंखों तै ना देख पावै। अर थम गेल होगे, कामयाबी छोड़ो, हम सुखी दो रोटी खा के भी खुश हैं। लाडो, नू देख, केपी कितनी मेहनत करे है, दिन रात किताबां में मोधा पड़्या रहे है। इसनै कुछ ना दिखता इन किताबां के सिवाय। तो मैं नू सोचूं, इसकी मेहनत है ना, रंग लेके आवे। लावेगी माँ, अर थारा भरोसा म्हारे गेल है ना, तो कामयाब तो हम होवेगे ही। नू कह्या करै, जब माँ बाप का हाथ बाळकों के सिर पै होवै, तो बाळक कित्ते हार कोनी मानदे। म्हारा आशीर्वाद तो हमेशा थारे साथ रहेगा। मैं कुछ खाण का लाऊं हूँ, इब खा के ना आराम कर लियो। ठीक सै, ना माने तो लिया, थोड़ा दलिया लिया बना के। ठीक है माँ। माँ का दिल, माँ का दिल, मेरी आखिरी इच्छा यही है। माँ का दिल, माँ का दिल। डिम्पल, 5 लाख रुपए की जरूरत है भाई। 5 लाख? हाँ। के करोगे ताऊ? केपी विदेश जागा नै, नौकरी लागी इसकी। तो ताऊ, 5 लाख सध जाएगी इतना में? एक महीना ही दिक्कत है, पाछै तो इसनै तनख्वाह मिलने लग जाएगी। तू बता भाई, के करना है? भाई, मन्नै तो पीसा की जरूरत सै। एक सै, दे दे कढ़वा के, के दिक्कत है? वो तो ले दूंगा मैं। ब्याज मिल जाएगा थामे नै टाइम पर। हाँ। इस चीज की टेंशन ना ली भाई। तू पागल हो रहा है के? तू म्हारा बाळकां बराबर है, तेरे पे ब्याज लेवांगे? मन्नै तो भरोसा था, देख ले। फिर मन्नै नू बताओ ताऊ, पहला ताई का इलाज करवा लो, वा खाट में पड़ी। ए, तेरी ताई का किम्मे ना हो रहा, वा नुए चल है। जिस दिन तै मेरे घर नै आई थी ना, वा बीमार ही रहे बस। तो बीमारी तो नू कह्या करै हैं, बढ़ती आनी टाइम कोन लाग्गै। अर विदेश तो फेर चल्या जाओगा, यो के जरूरी है इब्बे जाणा इसका? ए बेटी, के बात करण लाग रही है? इसे मौके दोबारा कोनी आया करै बाबू। तो तेरी माँ खाट में पड़ी है, तन्नै मौका की पड़ रही है। अर जब उसके किमे हो गया तो और इसा तू तो ढंग पै कोन जावै, अक भाज्या होगा। तू टेंशन ना ले। इसका भी इलाज हो जाएगा, बाबू कहण लाग रहा रे। हाँ, मैं गया था सरकारी अस्पताल में, वो नू बोले आज तो गोली कोनी आ रही, तड़के दो पत्ते दे देंगे। ताऊ किसी बात करै है, सरकारी में क्यों गया? तन्नै बेरा है आजकल ट्रीटमेंट उड़ै किसा हो है? भाई, उड़ै तो इलाज चल रहा उसका, गोली ले ले और आराम हो जाए है। सब किमे ठेक्यां पै उठ रही हैं। ये प्लस टू कर करके बिना कोर्स का आरा लाग ज्या है। किसी दवाई होवे है, प्राइवेट में क्यों जावे हैं लोग? कोई बात ना, दिखा लिया होगा बाबू प्राइवेट में भी, थम पीसे कढ़वा ल्याओ, मन्नै परसों जमा करवाने। ठीक सै, सांझ नै ले जी ताऊ। ठीक सै। चलो बाबू। एक काम करी ताऊ, प्राइवेट में दिखा ले, ताई का भी खर्चा दे दूंगा मैं। कोई बात ना, दिखा लेंगे, पहला काम केपी विदेश भेजना है। आ जाओ। कितना दे देगा? तन्नै बेरा है प्राइवेटा में कितना खर्चा आ जाएगा? अरे वो मन्नै भी बेरा है कि पीसे कोनी मेरे पे, लेकिन कहणी पड़्या करै। हाँ, सही बात सै, कहणी पड़्या करै। मन्नै तो नू चिंता हो रही है, यो ताई नै छोड़ के जाओ तो है, वा बेचारी रहोगी क्यूकर? बेरा ना किसा टाइम आ गया। वो तो खुद देखेंगे, अभी के कर सकां इसमें। ना, तू तो के कर सकै है, समझाण तै तो गया, आपां के कर सकां हां। के समझाऊं? रपिया ना नाट जाए तो कित्ते कोन जावे रियो। नाट्या जा है, फिर पाछा तू ही कह रे। मैं हक की बात कह्या करूँ हूँ, बिना हक की कोनी कहंदी। मैं तो कहंदी ए भुंडी लागू हूँ तने, बात तो या हो रही है। अरे इसी बात किम्मे कोनी, तू समझण की कोशिश कर। जब ताऊ ने कोनी दिखदी अक ताई बीमार हो रही है, तो उसने के दिखेगी? सही सै, सारे एक के थाली के चट्टे बट्टे हो रहे हो। बेटा, तू जा अपने ड्यूटी पे, अच्छी बात सै, पर बहू ने तो छोड़ दे उरे। नू देख, मैं तो खटोले में पड़ी हूँ, तेरे बाबू की रोटी कौन बनावेगा? रोटी पाणी की चिंता ना करे, बहू का भी जाणा जरूरी है। इसके भी सपने हैं, या भी नौकरी करेगी, तेरा और मेरा नाम रोशन करेंगे ये। और जांदी हाणी सूण को सूण नहीं करया करे, आंसू गेरण लागी। अर माँ, मैं किते दिल्ली मुंबई कोन जांदा, विदेश में जाऊँ हूँ। अगर दूसरा दिन आ जाऊँगा, ज्यातै गेल लेके जाऊँ हूँ माँ इसने। ठीक सै बेटा। देख ले, तेरी यह आदत मन्ने खराब लागे है। माड़ा मन ना करे माँ, अगर जब तू नू करेगी तो मेरे पै जाया नहीं जागा। और आजकल तो माँ फोन चाले है, जद भी याद आवेगी तो फोन मिला लियो, वीडियो कॉल पर नू लागे जणो इंसान आगे ही बैठे हो। और कई दिन की सोच रहे हाँ, केपी बड़ा होगा, कामयाब होगा, रुपये कमावेगा घणे सारे, सारे सपने पूरे करेगा अपने। हाँ माँ। बस यही सोच के ने चुप होगी मैं तो। चलो, फ्लाइट का टाइम होने लग रहा है, लेट हो जाओगे ना तो। भगवान थारे मेरी भी उम्र लगावे बेटा। अर बेटा, घर की क्यां बात की चिंता ना करिए, मैं सूं आड़े। और पीसे की जरूरत हो तो एक फोन कर दिए। ठीक सै माँ। हाँ बेटा, ध्यान रखियो अपना। ठीक है। ध्यान रखिए तू। मन्ने तो ध्यान नहीं है, बस कुछ बन के आई। बहुत याद आ। अरे, नू नहीं करया कर जांदी हाणी। यो ही तो सपना था अपना दोनों का कि विदेश जाना है, बहुत सारे पैसे कमाने हैं, गांव में मेरा रुतबा बनाना है। समझ गया? देखिए बाबू, एक दिन सिर ठा के चालेगा, इतना नाम करूंगा तेरा। बस, यह है मन्ने तेरे तै आस। जा बेटी, लेट हो। ध्यान रखिए माँ अपना। तू भी मेरी याद आवे तो फोन कर लिए। ठीक है माँ। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। बेशक तै आ जा बखत बुरा, तू इनने भूल ना जाइए रे। पड़ गई होगी तो कालजे में ठंडक, होगी होगी शांति तो। थारा रास्ता का कांटा था यो, लिकड़ गया बीच तै। के बोल रहा है बेटी? मन्ने तो कही थी इसते ब्याहणी दिखा के ल्याऊंगा, फिर इतने सांस थे। हाँ, सांसां ने दोष दे दो, कथनी में अर करणी में फर्क होवे है। कही कही थी, दिखा के तो कोन ल्याए। अर मैं उस दिन भी रोऊं थी, अक उसने बाद में भेज दियो, पहला इलाज जरूरी है। पर ना, वो तो चल्या जाओगा, इलाज पाछे होता रहोगा। अरे रुक जा इब, नू तो देख ले कड़े बैठी है। नुए देखण लाग रही हूँ, कड़े बैठी हूँ। तो सारा दोष मेरा है के बेटी? या भी नाट्या करदी, बोली मन्ने कोई जरूरत कोनी, ठीक सूं, ठीक सूं। सही है ताऊ। केपी धोरै फोन कर दिया? केपी धोरै फोन क्यों करना है? उसने बुला लो, अंतिम संस्कार कौन करेगा? बावला हो रहा है के डिम्पल? कोई वो दिल्ली कोन जा रहा कि 2-3 घंटा में आ जाएगा, अमरीका बैठा है। वो बेटा था इसका इकलौता, इसकी आत्मा ने शांति क्यूकर मिलेगी ताऊ? नू तो सोच ले, बड्डा है फिर भी। तो मुश्किल तो उसकी सेटिंग हुई, हर 70 काम रहे उसने, टिकट बनने में कितना टाइम लग है, बेरा कोनी। माँ, माँ। कोनी बोले भी आ। इस घर में लुगाइयां की कदर कोनी। छोरी के धक्के दे दिए, या लाश बना दी। अरे बीबी, छोरा क्यूकर कमावैगा? एक महीना होया है, सेटलमेंट होणी है, तू क्यों बैठे आड़े? ठा के इसने गेर कुआं जोहड़ में। मेरी परसों भी बात हुई थी केपी तै। बोला, बाबू, 5 मिनट का भी टाइम कोनी बात करण का, इतना व्यस्त रहे वो। बढ़िया है। और उसने कुकर दुखी कर दूं मैं? बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये फिर प्यारे पछताएगा। हाँ ताऊ, इतना दुखी हो रहा, केपी ने बुला ले। ना, उसने क्यां ना बुलाऊं थी, नुए तो ताई तड़कदी चली गई। बेटा, मैं उसने दुखी करना कोनी चाहता। इतना बिजी रहे वो, कदे मीटिंग, ड्यूटी पे 12-12 घंटे रहे। ताऊ, यो झूठ कत्ती बोलेगा तू? तू नू कह दे ना साफ साफ के तन्ने उड़े जाके कत्ती ए भूल गया। नू ला ले बेटा, कोई बात नहीं, कम तै कम उड़े जाके मेरा नाम तो करण लाग रहा है। यो कौन सा नाम रोशन हुआ है ताऊ? हमने तो बेरा कोनी, नाम नाचते ही सुण्या। के कोनी करया था हमने उसकी खातर? पढ़ाया, लिखाया, लोगां तै कर्जा ठा ठा के नै, फेर वो विदेश भेज्या है। अर वो उड़े जाते ही बदल गया। एक दिन भी फोन करके थारे तै पूछी है के, अक आज तो मैं ठीक हूँ अर थम ठीक सो के? मैं फोन मिलाऊं हूँ, डट जा। रहण दे बेटा, कोनी ठावै। डिम्पल, मेरी बात मान ले। अर तै भी म्हारी मान ले ताऊ। फोन ने कोनी ठांदा अगला। कोनी ठावै, बाट देखै कद मरै। अर फेर इसने भी बेच कूच के ना फेर उड़े जावै। क्यां ना ठावै था फोन, या औलाद होवै है? बेटी, नू ना बोलो मेरे बेटा के बारे में। ताऊ, मन्ने न्यू बता दे, कौन सी माटी के बणे हो थम? और क्यूकर बोलां हम? क्यूकर आशीष दे द्यां उसने, जब म्हारी आंख्यां आगे हुआ तड़प तड़प के ना उसने जान दी है ना, जब हमने देखी है। और आज आपने कै दिन हो गए पड़्या ने, टूक तक कोनी खांदे, पाणी तक कोनी पिया जांदा। अर फेर नू कहो, नू ना बोले। मेरा बस चाले ना, जब धोरै हो तो उसका वो हाल करूं, खाट में पड़्या पड़्या मूतै वो। अर मैं तो ताऊ भगवान का शुक्र मनाऊं के बाळक कोनी होए। जै इसे बाळक हों तो होणे भी नहीं चाहिए इंसान के। बेऔलादा रह जाए इसतै बढ़िया तो वो ठीक सै, कम तै कम जीते जी तां रोणा कोनी पड़े। पंडित जी, क्यां की बाट देखण लाग रहे हो? 3 घंटे पाछे मेरी फ्लाइट है वापिस, मन्ने जाणा भी है। जल्दी यो अंतिम संस्कार वाला काम करो। बुलाओ चार कांधी, करो तैयारी भाई। डिम्पल, कह ना। अर एक चीज और पंडित जी, जो ये तिरामी वाले दिन होया करें, जो फूल फाल वाला सिस्टम है ना यहाँ पे, जो भी, वो आप पे कर लियो, मैं आपका अकाउंट में 50,000 रुपये डाल दूंगा। उसकी जरूरत ना है भाई, पहले ही जमा करा रखे थे 50,000। अच्छा, शायद डिम्पल होर ने दिए होंगे। कोई बात नहीं डिम्पल, मैं तेरा अकाउंट में डाल दूंगा। किसे ने कोनी दिए भाई, इसे ने दिए थे। 4-5 दिन पहले मेरे धोरै आया था यो, अर न्यू बोल्या मेरा बेटा घणा बिजी रह है, के बेरा आण पावै ना आण पावै, मेरा अंतिम संस्कार कर दियो। भाई, के लेण आया उरै? के जरूरत थी तन्नै इब आणा? माँ मरी जद भी ना आया तू। अरे केपी, तू किस माटी का बण रहा है? इसने तेरा के कोनी करया रै, अर तू इसे ने भूल गया? किसने याद हुआ है? इसकै शायद याद कोनी। जब स्कूल में लेके जाया करदा ना तेरा बाबू, पैदल कोनी चलाया करदा, तो कहंदा ना, मेरे बेटे के पैर दुख जाएंगे, कंधा चढ़ा के लेके जाया करदा। बुखार हो जांदा ना, जब भी कंधा तै तलै कोनी तारया तू। अर तन्नै यो सिला दिया, तेरी माँ मर गई तड़प तड़प की। अर निरभाग, उस टाइम पर भी तू आण जोगा कोनी होया। अर आज भी आया तो के कहे, मेरे तो टाइम कोनी। याद रख, तू जो करण लाग रहा है, तेरा कर्मा तन्ने जरूर मिलेगा। जब तेरा खुद की औलाद हो जाएगी ना, अर तन्ने बुढ़ापा में छोड़ के जावेगी, उस टाइम पर शायद तेरा अक्कल लाग जा। देख, ये माटी कानी देख ले, तेरे धोरे इतना टाइम कोनी के, अक तू इसने शमशान ती जाके ना तेरा हाथ तक नहीं दे सके, हैं? अरे मैं तो इतनी राजी होया करदी, अक केपी बेटा ही ढाल पा रहा है। बेटा बना के राख्या तू, हर छोटी छोटी चीज, या भी केपी ने दे दो, या भी केपी ने दे दो। तेरी खातर तो इसके भी धक्के मार दिए, अक मेरा बेटा पढ़ेगा। ले, पढ़ा लो, बना दो कलेक्टर। या कमाई, कमाई कड़े लेके जागा? छाती पर धर के ले जागा के? अर तन्ने वार हो ना, तो एक काम कर, चल्या जा, मुखाग्नि मैं दे दूंगा। ना भाई। माफ कर दे बाबू मन्ने। सही कहे ये डिम्पल और, तन्ने तेरे सारे फर्ज निभा दिए, निभाण कोन पाया तो मैं। देख, तन्ने हर चीज करी मेरे खातर, अर मैं निर्भाग देख किमे भी नहीं कर पाया। इब इस माटी तै के बात करे है? यो तो मरदा मरदा भी तेरे बारे में बेरा है केपी के बोल्या। हमने जिद्दी करी, अक ताऊ केपी ने बुला ले। तेरी माँ मरी जब भी कहा, बोल्या ना बेटा, केपी ने दुखी ना करियो। के बेरा, वो बेचारे ने फ्लाइट मिलेगी कि ना मिलेगी, आपके काम धंधे छोड़ के आओगा, उसके लाखों का नुकसान हो जाएगा, उसकी बहू एकली रह जाएगी। मेरा बेटा दुख नहीं पाना चाहिए। यो एक अच्छा बाप बन गया, पर तू तो एक अच्छा बेटा भी ना बन पाया। बाबू, यो विदेश जाना सबसे बड़ा गुनाह था मेरा। बस न्यू देख्या करता, पीसे कमा लूं, पीसे कमा लूं, तेरा नाम रोशन करूंगा। लेकिन उड़ै जांदे ही भूल गया बाबू मैं तन्ने, तेरे त्यागां ने। इस दुनिया की चकाचौंध में इतना बावळा हो गया, मेरे नू याद भी कोनी रही कि मेरा परिवार भी है। केपी। मैं सच में तेरा बेटा कहलाण का लायक कोनी। एक दिन मन्ने नू कही थी, बाबू मैं तेरा नाम रोशन करूंगा, तू इस दुनिया में फकर तै जिए सर ठा के ना, लेकिन मैं वो नालायक बेटा हूँ जिसने तेरा नाम डुबो दिया, डुबो दिया। रो ले केपी, एकला तू तो कोनी। ताऊ जी से तो नू नहीं बेरा कितने के माँ बाप हैं, अपने बेटा बेटियां ने पढ़ावै हैं, लिखावै हैं, विदेश भेजण खातर जमीन बेच दे हैं, सब कुछ बेच बाच के ने नू सोचे हैं, म्हारा बालक कामयाब हो जाएगा, विदेश में जाके नाम रोशन करेगा। पर वो नाम रोशन न्यू करे है कि वो तड़प तड़प के उसकी याद में जान भी दे दे हैं, पर कोई कोनी पूछण आता अक तम ठीक सो, अक ना सो। वो जान दे दे, आखिरी सांस तक नू बाट देखी जांगे, घर का बारणा आगे देखी जांगे, म्हारा बेटा आवेगा और हमने छाती कै लगावेगा। बस बाबू, मन्ने किते कोन जाणा। खड़्या हो ले, हो ले ना बाबू, मैं तन्ने छोड़ के किते कोन जाऊं। सुण ले ना, तन्ने मेरी सारी बात मानी है हमेशा, फिर आज क्यां तै कोनी मानदा तू? हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। राम राम जी सारयां ने। तो वीडियो तो हमने देख ली भाई, इसमें हमने सिर्फ एक ही चीज़ दिखाण की कोशिश करी है। देखो, माँ बाप भगवान तै अगर बाद किसी का नाम आवा है तो वो माँ बाप ए हैं भाई। शायद भगवान किसी ने देख्या कोनी होगा, लेकिन अगर जो दिल तै मानो ना तो माँ बाप भगवान का ही रूप होवा है भाई। लेकिन आपां के करां हां यार, आपां भूल जावां हां उनने। बुढ़ापा आंदे ही वो अपने ऊपर बोझ बन जा है। अर नू देखो, उनने कितनी मेहनत करी है, कितनी कठिनाइयाँ झेली है, खुद पेट काट काट के अपणे ती खुआया है, शायद वह भूखे रहे हों, आलम में सो के आप ही सुक्के पे सुआए हैं। उनके इतने सैक्रिफाइस, इतने बलिदान, आप ही ये लालच तले आंदी हैं, छोटे दिखण लाग जाए हैं। क्यों भाई, हर एक माँ बाप का सपना हो है कि उसका बेटा बड़ा होके कामयाब होवे, उनकी सेवा करे। आप ही उन चीज़ां तै वंचित कर दिया उनने। कई कहाणी बणी ही इसी कि माँ बाप तड़फ तड़फ के मर जा हैं, लेकिन उनके बेटा पे वा कदर उनकी हो कोन पांदी। अरे न कुछ कोन चाहिए होंदा मेरे भाई, वो रोटियां ही भूखे कोनी अक वा भाई थम दे दोगे, खा लोगे, पड़े रहोगे, नहीं। वो भूखे हैं तो सिर्फ प्यार के, दो बोलां के। जो थम बोलो हो ना भाई, उनका छाती में जा जा लागे हैं। क्यों रे? जब इतना उनने कर राख्या है, तो थोड़ा फर्ज तो अपना भी बनता होगा रे भाई। आप ही ने भी उतनी सेवा करनी चाहिए, क्योंकि उनका हक है और अपना फर्ज। तो भाई, मैं तो यह कहना चाहूँगा, जितने भी मेरी भाण बेटी हैं, मेरे भाई हैं, अपने माँ बाप ने ना छोड़ो भाई, उन्हें दुख ना दो। अगर उन्हें दुख दोगे तो ऊपर आला थम इन्हें कदे सुखी होणे कोन दे, लिख के ले लियो चाहे। माँ बाप तै बढ़ के कुछ भी कोनी भाई। जय हरियाणा, जय भारत।